जय जिनेंद्र। पतवारी माता की कहानी। दो भाई बहन हा सा, तो बहन के पतवारी माता को नेम हो। बहन भाई को मुंडो देख्या वगर कई खाती नी ही। रोज भाई का घरे आती अन मुंडो देखन जाती ही। गेला में पतवारी माता आता जो वणा की पूजा करती। एक दिन बहन बीमार वेगी जो आई नी ही। नी भाई केवे कि आज मारी बहन आई नी, तो मूं बहन रा घरे परो जाऊं। तो गेला में पतवारी माता आवे, तो वठे तो मोटा मोटा डूंगर अन कांटा बांटा है। नी भाई विचार करे कि मारी बहन रोज अणी गेलो कितर आती वेला, तो वणी तो पूरो गेलो साफ कराई दीदो, ने वे डूंगर मोटा भाटा हा, वणा ने कोरे कर दीदा हा। ने पतवारी माता तो कोप कीधो, अन एक हांप आयो जो अणी भाई ने डस लीधो। ने अठीने वा बहन विचार करे कि देखा धीरे धीरे मूं जाऊं हूं। अन अठीने भाई री लाश पड़ी है, अन वा भोजाई केवे है कि रोज मारा बाईसा भाई रो मुंडो देख्या बगैर रोटी नी खावे है, आज आखिरी मुंडो देख लेई। जो वणी तो बाईसा ने बुलावा मेल्या। न अठीने वा बहन देखे कई कि पतवारी माता ने तो वखेर दीदा है। न वा तो केवे कि कोई पापी दुष्टी आयो, जो मारी पतवारी माता ने वखेर दीदा है। वठे पतवारी माता प्रकट विया अन बोलिया कि तू रोज मारी पूजा करे, अन थारो भाई आयो जो सब काट वाटन वखेर दीदा है, अन वने वनी करनी को फल मिल्यो है। तो वा बहन प्रार्थना करे कि पतवारी माता, अगर मैं आपने सत मन पूजा वे, तो मारा भाई ने सरजीवतो कर दीजो। तो पतवारी माता बोलिया कि ओ जळ ले जा, जो थारा भाई पे छांट दीजे। तो बहन भाई रा घरे जावे, न आगे तो सब मनख भेळा वीरा है। अन बहन तो भाई पे जळ छांट्यो हो, न भाई आंखा मोड़न उठो व्यो, अन बोल्यो कि आज तो मने घणी नींद आई। जदी वा बहन बोली कि असी नींद वेरी दुश्मन ने मत आजो। ए पतवारी माता, बहन को सत राख्यो, वैसे सबको राखजो। बोलो पतवारी माता की जय।